तो संगवारी हो, मैं सुबह सुबह उठ चुके हंव 3 बजे रात से, नहा डारे हंव। अभी मैं हा रोटी वगैरह खाने वाला हंव। तो आज मैं हा शूटिंग बर जाने वाला हंव किरोड़ी मॉल। वो गाना सुने होंगे संगवारी हो आप मन, गोरी गोरी बुकिंग होगे। तो ये गाना शूटिंग कर रहे हैं, उहीच मन के प्रोजेक्ट, फिर से एक नया प्रोजेक्ट बनात हे संगवारी हो। तो अभी थोड़ा जल्दी करना है, तो ओकरे रात के उठ चुके हैं 3 बजे के। तो मैं अभी चलत हंव जल्दी किरोड़ी मॉल, तैयार हो चुके हंव। ठीक है, चला ब्लॉग में। तो संगवारी हो, मैं हा सुबह ला उठ चुके हंव और मोर मैडम ए दे बना के लात हे। अभी मैं हा अभी शूटिंग में जाने वाला हंव, तो चला ब्लॉग में बने रहा, ठीक है। देखा संगवारी हो, मैं हा रेडी हो चुके हंव। अभी के 4 बजत हवे और मैं नहा खा के रेडी हो चुके हंव। अभी मैं हा निकलिहंव शूटिंग बर। अभी जाहंव मैं किरोड़ी मॉल और मोर साथ में जाही भान प्रकाश, जो कि रबेली के संगवारी हो, तो वह वेट करत हे। और मैं हा अभी जस्ट बैग वा निकाल डारे हंव, गाड़ी निकालने वाला हंव, तो जल्दी से जाहूँ, तब ब्लॉग में बने रहा, ठीक। नहीं, लेट करते जी, बहुत लेट करते। मैं लेट नहीं की हूँ, मैं तो सुबह से थी, आप लेट से आए। मैं तो बहुत टाइम के आ गया हूँ। चला गा, चला, चला, चला। तो अभी तैयारी चलत हे, निकलबो जल्दी, शूटिंग करबो। ठीक। तो संगवारी हो, हमन अभी पहुंच चुके हैं, देख सकत हा लोकेशन में बहुत जबरदस्त लोकेशन है, एकदम तगड़ा। और डे में है, किरोड़ी मॉल के डे में देख सकत हा, हमन डेकोरेशन भी करे हन रे। और आगे से हमर सिंगर साहब से मिलथन और छाता के भी डेकोरेट करत हे। कैसे का? हेलो, हेलो, सब हो गया रेडी? रेडी। चलो जल्दी। मस्त गाए हे, एक नंबर लगत हे। एमा गोरी गोरी मन बुकिंग हो जाही ना, पक्का है। ए, फोन करत हे यार। कौन? दो शॉट लेना है। धुरिहा म, धुरिहा म। ओ, दूर म। ए, तेला देखा तो नहीं है। हे संगवारी मन ला राम राम, जय जोहार। तो संगवारी, हमन एक नया ब्लॉग में आगे हवन और अभी हमन के चलत हे शूटिंग। त पीछू में देखा है, शूटिंग पूरा चलत हवय। हमर रुपधन भैया हवय ही दे, और एक्टर भी हवय दे, सोनू भैया, बाकी सब शूटिंग लगे हैं अभी। मतलब, और मिलात हम बाद में। बैठे से लगत हे। बैठे हूँ सामने। हाँ, वो उठ ना, पूरा उठ, खड़ा हो ना। हाँ, ओला ऐसे फैला ना बढ़िया। हाँ, उसमें। हाँ, गोड़ ऐसे एक ठो ऐसे। हाँ, एक ठो गोड़। ठीक है, ठीक है, ठीक है, ठीक है। हाँ, उसने। अदे मुँह मन रही। नहीं रहे। तो उसके पास से लेना हो, क्लोजअप शॉट ज्यादा रख गा, डुएट में क्लोजअप शॉट ज्यादा रहिथे। हाँ, हाँ, थोड़ा सा तो वाइड नहीं ले। वाइड ले, लेकिन क्या कहते, क्लोजअप ला ज्यादा रख। ला तो भाई, थोड़ा सा आगू कर देबे, थोड़ा सा आगू। और आगे थोड़ा सा। हाँ, थोड़ा सा। दिल मोर तोला बुलावत हे करा। चल, डांस कर दे। एक्शन। सुन ना, एती का, रोक, रोक, रोक। पानी पी डारा ना अब। चला, अब बारिश करवाना है। भींगना है, तोला भींगना है पूरा। सुना, भींगना है, तोर बाल के तो सत्यानाश हो जाही, कोकड़ू कोकड़ू हो जाही। मोर बाल भीगथे त चमकथे का। हाँ। अभी देख ना, सूखा है। चला गा। टीपा खोल में तो बंद करवा दे है ना, एक्सीडेंट हो गे रहिस। ए, उहें लटक गे रहिस एक झा फांसी में। हाँ। चल गा। चल, इहें बोहबे। स्पायर लगा दे। स्पेयर। वो दे हमर स्पेयर मैन है गा। चला आवा, चला। चला संगवारी हो, देखा हमन का करथन तेला। चलो, देखा हमन के डेकोरेशन। तो संगवारी हो, शूटिंग चलत है अभी, यही मैं का कहत हा, दौड़े वाला जो सीन है, भैया बतात है जो सीन स्पेयर वाके हे करत है। सुन, सफा नहीं भींजना है ना? हाँ। मतलब कैमरा में ज्यादा दिखही कि भींजाथे कहूँ। हाँ, मतलब ऐसे करके फेस में भास रही। दिखाएगा। हाँ, नहीं दिखाएगा। ओकर बाद पानी के छिंचा से दिखाए बस। हाँ, बस उसने कर। तो संगवारी हो, देखा दे। का देखबो? चलत हे तो शूटिंग। संगवारी हो, बाद में देखा संगवारी हो, टाइम नहीं है। हाँ, टाइम नहीं है, चप्पल टूटल पहिरथा सो टाइम नहीं। छाता ले डारा संगवारी हो, काबर कि मौसम खराब होने वाला है। काबर कि का होथे, बादल गरजे। हमर गाना के नाम, जे जल्दी ही आने वाला है हमर यूट्यूब चैनल जी म्यूजिक MP3 Chhattisgarh में, जेमा का कहिथे, श्री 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 नहीं कहे, सुश्री। सुश्री। सुश्री नीलिमा देवी जी। जी हवे हमर एल्बम में, अउ श्री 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 राजेश कुमार। मैं यानी राजेश कुमार। हाँ, मैं यानी राजेश कुमार हवे। नीलिमा। बाहुबली के हीरो का। का कहा? ए, अरे कछु मत कही, गाना आने वाला है। हाँ। त ओला देख लहा, अब पसंद आही त समझ पसंद आहिच। आहिच, हाँ, आ तो आही नहीं, आहिच। एक्टिंग अच्छा पसंद आही, हाँ। त पसंद आही संगवारी हो, त एला जाके देखा। पसंद जी म्यूजिक के MP3 channel. पसंद आही त जाके देखा, कहा था, जाके देखा, वो पसंद करा। अच्छा, त पसंद मन के, अरे। त वही चीज। भागा रे, भागा रे। कैसे गा? दवाई छींचा था। ए, रुका, रुका, बंद करा, बंद करा। बंद करा, बंद करा। स्पेयर ला बंद करना, एला बंद करना, एला। तो संगवारी हो, अभी चलही दे शूटिंग। ठीक। पानी गिराबो का? पानी धर ले, अपना पे लो। त संगवारी हो, मैं सुपरस्टार प्रकाश साहू। न हो, का नहीं? अभी नहीं बने हैं, बनिहा बाद में। बाकी सुपरस्टार मन दे हावय आगे में। हाँ, तुमन हटा नहीं। हाँ, इमन के संग आप धरे हाव। नहीं ना, बोतल वाला नहीं लग रही धीरे। थोड़ा थोड़ा ट्यूशन मिलत हे एमा। हाँ। ए दे, पानी गिराथे दे। माथा से खाए। एती दे चालू छे गा, वो में चालू करना। कैमरा में आगे। ये दे, बाहुबली। कैसे गा? कैसे पानी गिरा दे सकते हैं? अरे, नेक्स्ट एल्बम के हीरो है, सुखधन भैया के नेक्स्ट एल्बम में हीरो के रोल करी नहीं गा? ये देखा, सब झन भिड़े हुए हैं बारिश करे में। अरे, हीरो, हीरोइन। कैसे करा था जी? आसा लगा। बस, बस, बस। हो गए, पानी गिर गई। अरे, जमे देखत हे, जमे हेमन बीमारी आ गए हे, जमे आदमी मन ला। हाँ, सब छिचा है। जमे आदमी पूरा बंद मार दे हन ते हका, लेकिन वहाँ को भाग गया ना। देखा संगवारी हो, अभी मतलब स्पेयर में हमन के बारिश वाला गाना के शूटिंग चलत हे, का बारिश आने वाला है। त ए मेर के नजारा ल देखा, कतका अच्छा है संगवारी हो, फुल मजा आने वाला है वीडियो में। त वीडियो ल देखे ल मजा ही, तब ब्लॉग में रहा। और ये गाना आने वाला है जी म्यूजिक MP3 channel, देख सकत हो, ठीक है। रात रहे, मतलब, हे करके थोड़ा थोड़ा धुआं धुआं। हाँ, वही ले जला दे घास। हमन ला खाए के टेंशन झन ले कर तो ते शूटिंग। ठीक कहा था, बड़ दुख में होथे। 11 बजे से अभी, 11। 11 बजे से? हाँ। अरे यार, 11 बज गया यार, खाए। देला में बड़े कर रहे थे यार, कैसे फंस गए? बड़े होथे। वो निकाल के छींच नहीं खा, छींच निकाल। बड़े होथे हो? हाँ। तबियत बड़ छींच ते तारी की। ब्लॉक, ब्लॉक करा। बड़े लम्बा मत कर भैया। पानी में भींज के कैसे लागत हे? अच्छा लागत हे, गर्मी में पानी में भीगे ले तो अच्छा से लागथे नहीं? अच्छा लागत हे, ठंडा ठंडा लागत हे। चल। मेरा मोबाइल बंद। समंदर म गोरी नहा के नमकीन हो गे रे। गाना के बोल ला बोल। पहली रिसे चल, चल, पे कर गा। दू झन सेटिंग। अभी अपन गाना के बोल ला बोलना। अब तीन हो गे रे। हमर गाना के नाम हे तोर होने वाला डौका, जे रिलीज हो गे, ओला देखा। अउ एकर नाम हे बादल गरजे, तो सर्च कर हव, देखा बादल गरजे। चला। त संगवारी हो, देखा अभी हमन दूसरा लोकेशन में पहुंच चुके हैं मेरे, और पानी भरे हे किरोड़ी मल के डैम हे, डैम साइड हे। तो ये जगह अभी हमन के शूटिंग चलही हे दे, बादल वाला, बादल गरजे गाना। गाना अभी चलत हवे, अभी शूटिंग पूरा कंप्लीट करबो। अभी शाम के 4 बजत हे, तो हमन 3 घंटा रेस्ट करे हवन। ये दे, सूत आके आए हन। ये दे है प्रकाश, मोहन प्रकाश। ये दे है प्रकाश हे। अरे है राजेश ये दे, और सोनू कथे। और एक्टर एसीजी स्टार। और यह छाता धरा हे दे। और बड़े छाता धरा और आत हे। और हीरोइन आत हे, सीजी स्टार। शंख, शंख। ले जी, बोल जी। हाँ? का बोले बा कथा में समझे नहीं पाऊँ, का कहूँ मैं? कुछ भी बोल। कुछ भी। का खाए हस? का खाए हूँ? आलू के चोखा, पापड़, अचार, ते का देखा? प्याज। कहूँ खाए हस कछु? चटनी। दाल भात। दाल भात। दाल भात, अंडा खवाना रही तो। प्याज। प्याज जान खाए करता है। वो हीरोइन तो संग शूटिंग नहीं करे। नींबू के अचार। चाहते हैं। खाए हैं सब करे। अउ अचो हन। अउ तोला पापड़ नहीं दे? संगवारी हो देखा, ये मेर जगह बहुत ही मस्त है, बहुत ही मस्त है संगवारी हो। कई ठा गाना ला जगह शूटिंग कर सकत हा। रायगढ़ से जगह पास में है किरोड़ी मल, बहुत ही अच्छा जगह है ये जगह, एकदम नेचुरली दिखाई दे, साइड साइड में कुछ कुछ है। तो ब्लॉग में बने रहा, ठीक है। कहाँ में रहा अभी तुम? डैम। हाँ। Last border. ये है किरोड़ी डैम। कैसे गा? एक नंबर है बीट। सावन भादो बरसत हे, तोर बर मन मोर तरसत हे, कइसे कहूँ मया हवय कतका, दिल मोर तोर बर धड़कत हे। एक दूसर के मया। तुरंत बंद करना, मोरे ऊपर आही। हल्का सा बस ये हो गई से बाकी। ला यार, राग। अरे। छरा या देहे असन कर ना, तहूँ उलट देथा। एती छरा इसे दे देना। वो राजेश कती कर, राजेश कती। बस, बस। हाँ, वही जगह। चला, चला। अपन हिसाब से कर। एंजॉय करबे। ताई, कहाँ गे रहे? गोबर फेंकत रहे? हाँ। गरुवा मन ला खाना वाना दे के आए हों गा। कैसे कर? अच्छा, एकाक बोरी? ना हा गा, पाँच बोरी ला खाथे मोर। मोरो ले आरथे। तो लाने तो हों गा तोरो पिए बर। ऐसे का? इच के रखेल भर देना भाई, जल्दी सट सट। मोरो बर लाए हे। मोरेच बर लाए हे। तोर तो बस हाथ आ दिसे। एकर बर लाए हे दे। का चीज? स्प्राइट हो दे। ओ दे पी दिस। स्प्राइट नहीं होई, थम्स अप हे। अब मोर टेंशन ला भी वो स्प्राइट तक बुझाई नहीं सकता। तो संगवारी हो, उजाला आ गिस, ओकर एंट्री हो गिस, अब खतरनाक बनही ते वीडियो। बाप रे। पूरा खतरनाक है ना। ये पार आइस हे। चल बोल। तो जय जोहार संगवारी हो, मैं आप मन के दोस्त उजाला यादव। तो संगवारी हो, धूप बहुत ज्यादा लागत हे और इतना धूप में बारिश वाला सॉन्ग की शूटिंग होथे, मतलब कितना मेहनत वाला बात है। और हीरो हीरोइन मन ला फोकट के गिल्ला करत हे डायरेक्टर सर। और मतलब फुल बहुत सुंदर गाना है संगवारी हो, तो फुल मजा ही। बहुत मजा ही। चल, बहुत सारा बचे। चला गा। चल गा, चल गा। रुक जा रे भाई। चल ऊपर कर। वन, टू। पानी गिराही गा? हाँ, गिराही ना। वन, टू, थ्री, एक्शन। देखत रहा कोकड़ा ला। खाए बर के पतरी। और मोबाइल कहाँ है? भाटा मिलही पतरी में। चला, चला। चल, लोकेशन मोरो घर तीर में। एक नंबर है जगह। ये जगह आखिरी काम नहीं बना। ज्यादा दूर नहीं हुई। दुनिया में का, दुनिया में का। बादल गरजे, रिमझिम बरसे, चमके बिजली। तोर मया समा गे मोर करेजा भीतरी। तोर मया समा गे पगला, मोर बादल गरजे, रिमझिम बरसे, चमके बिजली। बैटरी लो हो गई। बादल गरजे, रिमझिम बरसे, चमके दूरिया मार ना यार, ऊपर, ऊपर मार, ऊपर। बादल गरजे, रिमझिम बरसे, चमके बिजली। बादल गरजे, रिमझिम बरसे, चमके बिजली। तोर मया समा गे राजा, मोर करेजा भीतरी। तोर मया समा गे पगला, मोर करेजा भीतरी। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज एक नया एल्बम के शूटिंग करे हन, पूरा कंप्लीट हो चुकिस हे। आज के एक्टर मैं नीलिमा, हमन मैं राजेश कुमार। और बोल ना। अउ गाना के नाम हे बादल गरजे, जे ह छत्तीसगढ़ी गीत हे। अउ हमर यूट्यूब चैनल जी म्यूजिक MP3 Chhattisgarh म आही। अउ गाना आप मन ला जरूर पसंद आही, पसंद आही कि नहीं तेल नहीं बोलना, काबर कि जरूर पसंद आही। बरसात वाला गाना हे, अभी बरसात के मौसम आने वाला हे, ओकरे बर बनाए हन। त प्यार मोहब्बत बरसाहा। अउ अउ का, बहुत मेहनत करे हन संगवारी हो, त अपन जरूर अपन सपोर्ट दिहा और हमर गाना ला बहुत मैं 10 स्प्रेयर पानी छींच डारे बरसात बनाए बर संगवारी हो। अब तक मेहनत करत हँव, मैं खेत डोली में नहीं छींचे हँव, लेकिन एमन के ऊपर छींच छींच के मैं थक गए। त मोर गाना ला सपोर्ट जरूर करिहा। जय जोहार, जय छत्तीसगढ़। लाइक, कमेंट, सब्सक्राइब। जाला तैं बोल बे कुछ। अब ये तो चल, एक अउ बना। बोल, बोल।